आज संध्या के अर्घ बार देखी तैयारी पूरा दिन से कैसे चलता हमनी के घरे। कैसे कि बहुत ही ज़्यादा महत्व हुआ हमनी के छठ में यहाँ घरे पे। ये कैसे दौरा पूरा सूप दौरा सजा दियल गइल बा और नारियल नींबू सब रख दिले बा दौरा में। और देखो डाला हमनी के घरे बनाता, डाला बना के और ये बाहर जाई बहरी निकली। देखी कैसे डाला ऊपर लेके अब चल जाई घाटे और गांव के बगल में ही घाट बल गइल बा। देखी भाई हमार कैसे चला था और देखी घाट पे आ गई और घाट पे अला के बाद दीपक जल गइल बा और देखी थोड़ा सा सूरज दिखाई देता और अर्घ दिया। अब थोड़े देर के बाद देखो सजल बा घाट कैसन हमनी के। देखी संध्या के अर्घ हो गई। अब वजह से हमनी के संध्या के अर्घ होला के बाद चल जाई घरे। देखी कितना भीड़ बा एजा।